राम राम भाई, सब तै पहला लई मैंने सेलुलर जेल के भीतर जाण की टिकट, जो थी 30 रुपया की। 30 रुपया की टिकट लेके फिर मैं चाल पड़्या जेल के भीतर। जेल के भीतर जाण के बाद लेफ्ट साइड में ये कुछ इस तरह का स्ट्रक्चर दिखता है, जिस पे बहुत से महान महावीरों की फोटो और उनके बारे में लिखा गया है। ये सारे, जब आप कभी इधर आओ तो ज़रूर पढ़ना। इधर के जितने भी महान महावीरों ने इधर जेल की कोठरियों में अपना जीवन बिताया, उनके बारे में सब कुछ लिखा हुआ है इधर। ये उनकी फोटो लगा रखी है, सब कुछ। फिर उसके बाद मैं चाल पड़ा म्यूजियम में। म्यूजियम में भाई जो भी महान महावीर थे, उनकी आत्मकथाएं, जो उन्होंने भाई बुक वुक लिखी थी, जो कुछ भी अपनी लाइफ से रिलेटेड जो उन्होंने महसूस किया, जो उन्होंने एक्सपीरियंस किया था, किस तरह उन पर अत्याचार किया जाया करता, वो सारा उन्होंने अपनी किताब में लिख रखा था। और फिर सरकार ने उनती एक इस तरह के एक म्यूजियम टाइप में बना के और यूं इनके ऊपर लिख दिया कि हाँ भाई, किस तरह के लिखा हुआ था, उनकी आत्मकथा है, उनका बलिदान, जो कुछ भी है। ये नेताजी सुभाष चंद्र बोस जब पहली बार आड़े विजिट करया था, ये समर्पण, ये कुछ इस तरह का कुछ उन्हें यातनाएं दी जाती थी। ये अमित शाह जब इधर आए थे, यो ताला यूज़ करया करते भाई। फिर उरे मोदी जी आए थे जब, ये हेलमेट पहरया करते, जापानीज सोल्जर वो था। यार जो जो विजिट करया था, ये वर्दी थी उनकी, इस तरह की वर्दी वर्दी पहरया करते ये। उसके पाछे फिर या थी हथकड़ी, या थी उनकी ड्रेस जिस तरह तेल कढ़वाया करते। फिर यो इसका कुछ इस तरह स्ट्रक्चर दिखे था, जिसमें सात विंग थी। सात विंग में तो इब तो तीन ही रह रही हैं, पहला थी ये सात विंग। जो बीच में है, यो है नज़र राखण खातर। फिर उनने कुछ आड़े लिख राख्या था, जो कुछ भी भाई वही है म्यूजियम में जो कुछ होया कर, वही उस तरह लिख राख्या था जब कुछ। यो कुछ देख दाख के आप ही फिर चाल पड़े आगे ने। या यो कोल्हू की वा मशीन सी थी। यो सब कुछ देख्या आपां ने उरे। यो देख के नेताजी सुभाष चंद्र ने जब आज़ाद झंडा फहराया था, तब की वा वीडियो थी। उसके पाछे आप आगे या जोत देखी भाई, स्वातंत्र्य जोत। या जोत आड़े हरदम घड़ी जलती रहे है। याड़े थी दो जोत, एक थी या और एक और इस तरह थोड़ी सी आगे ने चाल के थी, जो शहीद स्मारक है, इस पर बाद में चालांगे। या एक और जोत है, या ये हमेशा 24 घंटे आड़े जलती रहे है। मतलब आड़े का जो स्टाफ है, वो इसने बुझण कोनी देंदा, या उनके बलिदान का एक प्रतीक है कि हाँ, उन्होंने बलिदान दिया था। ये सीट हमारे चुकर आड़े नाइट शो होया करे, वो देखण खातर आड़े एक फिल्म सी दिखा दिया करे उसमें। यो देख के तो भाई जमा ही रोंगटे से खड़े हो जावे हैं कि इस तरह पकड़ के कुकर मारा करते। यो लाइट एंड साउंड शो खातर भाई जो लाइट लुइट लगाया करे, इसमें उन्होंने बांध के उनती जो भी अपने महान महावीर थे उनके पीछे कोड़े मारा करते। ये सीट से भाई। उसके पाछा हम चाल पड़े भाई साहब इसमें कार्यशाला में। इसमें देख्या या कोल्हू मशीन थी जिसते तेल कढ़वाया करते रहे। इसते पहले तो बैल चलाया करते, बाद में फिर इंसानां पे चलवाण लाग गए। इंसान इसने घुमांदा, फिर इसमें तो तेल निकला करता, फिर वे इकट्ठा करया करते। ये जिस तरह नारियल के छोटे तार के उनका तेल काढ़ा करते। यो इंसान जिस तरह इब इसने यो उस पे बांध के यो पीछे तक कोड़े मारा करता, यो राक्षस जैसा दिखण लाग रहा। ये ड्रेस होया करती है, ड्रेस पहरया करते। ये कुछ फोटो लगा राखी हैं कि हाँ भाई, किस तरह के उनती राख्या करते कैदी बना के। बहुत कुछ, बहुत अच्छा अत्याचार करया करते। फिर भाई आप आड़े तै लिकड़ गया बाहर ने, बाहर आया पीछे यो देख्या, यो है भाई जड़ा फांसी की आखिरी इच्छा पूछी जाया करती कि भाई थारी आखिरी इच्छा के है। उसके पाछे आप ही चाल पड़े फांसी घर में, गैलोज बोले जिसने, फांसी घर। याड़े उनती फांसी दी जाया करती। याड़े जिस तरह तीन है, ये तीनों एक साथ उनती लटका के जो भी होया करता उसकी खींच देते, जो भी उनका शव होया करता पार्थिव शरीर वो नीचे लटक जाता। फिर आड़े तक कोई भी जो उनका बंदा रहा करता वो उड़ते उसकी कलेक्ट करके ये फिर या आगी काल कोठरी भाई। या काल कोठरी है भाई, आड़े 698 थी, इब तो बहुत कम ही रह रही हैं। फिर अपन वीडियो दी करती है तेज और आप ही चाल पड़े आगे ने। ये वीडियो दिखाते दिखाते फिर ये रास्ता मिल गया भाई, बातचीत हुई इस ते थोड़ी देर। फिर कुछ फोटो रखी गई है महान महावीरों की उरे। फिर आप ही चले गए अलग अलग। उरन तो कुछ कोनी, उरन तो भाई निरा अड़ंगा धर राख्या था उनने। फिर आप ही यो फिर एक और स्ट्रक्चर आ गया, यो स्ट्रक्चर लगा राख्या कि लोग आवें जावें, पर्यटक आवें तो इसने देखें। उसके पाछे आप ही चाल पड़े ऊपर, ऊपर जाके फिर अपन ने ये सारा इसका राउंड लिया आगे ने जाके। पूरा जाके देख के आए। फिर ओड़ै ये लगा राखी थी भाई पर्दे से, ताकि कोई एक दूसरा ने देख के बात ना कर सके, तो इशारा में ही ना कर सके, ज्यां तै या उरै लगा के राख्या करदे इनकै आगे। उसके पाछै आपां चल पड़ां तीसरी मंजिल में। टोटल तीन मंजिल हो हैं, तो तीसरी मंजिल के लास्ट में थी भाई वीर सावरकर की कोठरी। वीर सावरकर की कोठरी, जिसने भाई 11 साल बिताए आड़ै, 11 साल बिताए। महान है भाई, महान बंदा था। फिर भाई आपां ने शुरू करया, मैं 5 मिनट इसके भीतर बैठ्या, मैं देख्या वहाँ किसा लागे है। देख के भाई साहब कती नू दम सा घुट गया, जमा नू दम। 5 मिनट कोन रह्या गया। मन्नै तो बेरा था कि भाई मन्नै 5 मिनट रहना हो रहा है। 5 मिनट में भी पांख सी पाट गई थी मेरी। तेरे उन्नै सोचो भाई, 11-11 साल आड़ै, याड़ै तो मेरे कन्नै फोन था, मन्नै बेरा था मन्नै जाणा है। उसके पाछै याड़ै बाहर छोरा खड़ा था, उसतै बात बूत करी थोड़ी बहुत। भाई हिम्मत थी भाई उनकी, वे नॉर्मल बंदे कोन थे भाई, सच्ची बताऊँ मैं, नॉर्मल, जम्मा नॉर्मल कोन थे। मेरा तो जी ए कोन लागे था आड़ै कती भी। बेरा ना के सोचूं था, दीवारां कानी देखूं था, न्यू नै देखै तो दीवार, न्यू नै देखै तो दीवार। 5 मिनट, 5 मिनट फिर 5 साल के बराबर लागण लाग गई थी उरै। अर वो तो सोचो रात रूत ना अकेले रह्या करते। भाई साहब नमन है, सत सत नमन है भाई उन महान वीरां ती। उसके पाछै भाई आपां ने अपणे जूते काढ़ के इनती नमन करया। भाई पे बनवाई वीडियो। उसके पाछै एक्सपीरियंस लेण खातर मैं चला गया इस काल कोठरी के भीतर। इस भाई तै कह्या, आड़ै तै बंद कर दे। बंद करया पीछै इसनै कर दी बंद। फेर मखा खोल के देखां, खुलै तो कोनी भाई, जमा ए कोई चांस कोनी खुलण का, तो किम्मे चांस कोनी। जी थमनै चाबी दे दे तो भी कोई चांस कोनी था। फिर आड़ै तै दिया करते खाणा, खाणा दे के फिर उसनै बंद कर देते। इब तो इसनै तोड़ दे तो ये सही है। फिर इस भाई तै बातचीत करी थोड़ी देर, और उसके बाद चाल पड़े दूसरी विंग ती देखण खातर। ये कुछ नाम लिख रहे हैं जो शहीद स्वतंत्रता सेनानी होए हैं, उनके कुछ नाम लिख रहे हैं। या काल कोठरी छोटी है बाकियां की बजाय, या छोटी है तो या जल्दी बंद हो जाए। यो देखो भाई, किम्मे कोनी आड़ै भीतर, कुछ भी कोनी, कोई फायदा कोनी भाई किम्मे भी। ये कुछ नाम लिख रहे हैं उनके फ्रीडम फाइटर्स के, जिन्होंने अपने देश के लिए अपना बलिदान दे दिया। फिर आपां चाल पड़े भाई ऊपर, जड़ै तै सारा नजर राख्या करै। मतलब एक जगह है जड़ै तै सातों विंग दिख्या करती, इब तो तीन ही हैं। ये देखो, या है वा जगह, उरै तै एक बंदा रह्या करता उनका, उरै उनकी सातों विंग दिख्या करती कि भई कोई बंदा भाज भूज तो ना जा है, कोई कदे भाज भूज जा नू। इब तो तीन ही रह रही हैं ये, एक और दो और तीन। बाकी सात तो जिस तरह बाकी चार थे उनकी जगह पे कुछ बना दिया। वो भाई बतावै था सिक्योरिटी आला, वो तो कहवै था कि भाई कॉलेज बना दिया, मेडिकल, डॉक्टर के हॉस्पिटल बना दिए। याड़ै तो पूरा अंडमान दिखै भाई, इतना ऊंचा है यो। या री पहली विंग, या री दूसरी विंग, और या री तीसरी विंग। ये तीन ही रह रही हैं इब तो। घणा अत्याचार करया करते भाई। उसके पाछै आपां आ जावां हां नीचे। नीचे आके यो था बंद उरै तै, फिर आपां नीचे आ जावां, फिर आपां एक और चीज देखां हां। यो देखो भाई, याड़ै उन तीनों खड़्या करके और फिर मारया करते भाई पीछे, ना छुटा सकता ना किमे और। सोच सोच के भाई साहब अजीब सा लागे है, पीछे तो डंडे लागे, कोड़े लागे भाई। कोनी, बड़ा मुश्किल तै रह्या करते भाई वे। बहुत दया आवा भाई, बहुत दया। ये कुछ नाम लिख रहे हैं उन फ्रीडम फाइटर्स के। उसके पाछै आपां आ जावां भाई नीचे, नीचे आके आपां हो जावां आड़ै से एग्जिट। एग्जिट होके भाई साहब ये कुछ इस तरह विंग दिखे हैं, एक नू नै और एक नू नै। फिर या एक गैलरी है और उनकी फोटो लाग रही है, पुरानी फोटो जो भाई किस तरह की रह्या करते, मतलब नॉर्मल फोटो हैं, आड़ै सारी फोटो लाग रही हैं। कुकर के वे रहा करते, किस तरह के कुछ लिख रहा उनके बारे में, गैलरी टाइप में, फोटो टाइप में। फिर उसके पाछे आप ये बाहर आ जावां, बाहर आके यो सीन देखां हां। वे कुर्सी रही जड़ै तै भाई वे शो देख्या करै, 300 रुपया की टिकट है। या वा जोत आ गई, यो पीपल का पेड़ भाई, यो भाई पीपल का पेड़ बलिदान के प्रतीक है, जो अपने फ्रीडम फाइटर्स ने बलिदान दिया था, उनका एक प्रतीक है यो। इसने सब कुछ देख्या भाई, छोटा था जो बड़ा होया यो। यो लिख रहा है इस पे, पीपल का पेड़ ये बलिदान का प्रतीक है। 28 जून 1998 में यो गिर भी गया था, फिर इसकी दोबारा उसे जगह पे उगाया। उसके पाछे आप चाल पड़ां भाई शहीद स्मारक की तरफ। यो है शहीद स्मारक, जो फ्रीडम फाइटर्स की बलिदान का प्रतीक है। उनके बलिदान के लिए ज्ञान, उसका प्रेसिडेंट का नाम है ज्ञानी जैल सिंह। 1985 में जो थे उनने यो स्मारक यो स्थापित करवाया था। बहुत घणा अत्याचार करया करते भाई ब्रिटिश आले। उसके पाछे आप देखां हां, यो स्ट्रक्चर है जेल का, ये तीन विंग रह रही है, ये गाइडलाइंस है, याड़ै शांति बनाए रखने का कुछ गाइडलाइंस है। उसके पाछे आप या जेल का आ जावां हां भाई बाहर, ये दो नबी नजब शुरू में गए थे आप ही। उसके पीछे सामने है भाई यो एक शहीद वीर सावरकर पार्क, इसमें कुछ महान महावीरों की प्रतिमाएं लगा रखी हैं। ये है महान वीर सावरकर, ये है इंद्रभूषण राय, ये बाबा भान सिंह, ये पंडित राम रखावली, ये है महावीर सिंह, ये है मोहन किशोर नामदास और ये मोहित मोहित्रा। उसके बाद भाई आप आ जावां हां इस तै बाहर, बाहर आके अपना यो व्लॉग करां हां आड़ै ख़त्म और चालां हां भाई घरां। राम राम भाई।